बतावे, संतों बिना निवण कुण तिरिया। इस संसार में नरमाई सबसे बड़ी है। और जका भी सज्जन नरमाई राखी, बांरा आज जगत में, दुनिया में चांद सूरज रही जते बांका नाम अमर रही। गृहस्थी बणिया जनक जी महाराज जैड़ा, बैरागी बणिया सुखदेव जी महाराज जैड़ा, अरे ध्यान लगायो धुर जी महाराज जैड़ो, नेम राख्यो नेमा जी महाराज जैड़ो, टेक राखी पेला जी महाराज जैड़ी, बेटा विया श्रवण जी महाराज जैड़ा, माता वेगी मैणावती जैड़ी, भाई वेगा भरत जी महाराज जैड़ा, दासपणो करियो हनुमान जी महाराज जैड़ो, ज्ञान करियो गोरखनाथ जी महाराज जैड़ो, कथनी करी कबीरदास जी महाराज जैड़ी, दानी हुआ मोरध्वज राजा जैड़ा, सती वेगी अनुसया जैड़ी, सूरा वेगा तेजा जी महाराज जैड़ा और प्रेमा भक्ति करी काल वाली कर्माबाई जी महाराज जैड़ी। ए सब नरमाई करी जणा आज एरो नाम धरती माथे अमर है। आपणा बडेरा विया हात पीढ़ी में, आपां ने तीजी पीढ़ी में नाम याद कोनी। चार पीढ़ी रो नाम पूछां तो गुद्दी कुचरणी पड़े, ठा ई कोनी है। तीन पांच एक पीढ़ी रो नाम पूछ लियो तो पटवारी कने जाणो पड़े या फिर राव री पई बचाणी पड़े। क्यों यार, संतां रो नाम आज भी आपां ने याद है। 946 साल पहली तेजाजी महाराज विया जका ने आज दुनिया धावां, पूजां, गावां और चौराहे माथे वांकी मूर्ति लगावां। 950 साल पहली एड़ो नाम करगा कि जगत में ऐसो अवतारी पुरुष न तो वियो न हो सके है। इतना सालां पहली मीराबाई विया, दुनिया जाणे मेड़तो कुणां रो, मीराबाई रो। कालवा में कर्माबाई जी महाराज विया, आज जगत दुनिया जावे वाला। कारण प्रेमा भक्ति करी, भगवान सूं रणुकार लगायो। इस संसार में लोग भक्ति करने वास्ते तो कम आवे, नुक्ती जीमने ज्यादा आवे। क्यों, भक्ति तो ऊपरों निकली है। अरे भक्ति वालो मामलो हरू वे ना, पछे होळे होळे बीर वे के साहब, ए भजन मारे सूट नी वे। साहब, सूट तो तन माथे गाबो ही कोनी वे, प्लास्टिक तो को पलेटां, पछे गाबा ही ठोड़ गाबो ही पेरणो पड़े। आ तो कोई कोतले पलेटोड़ा फिरां। धरती माथे सब चीज सूट वे, लेकिन थोड़ोक अपन अंतर ध्यान लगाणो पड़े। जागण में जावां ना, हर एक समय आ नी सोचणो कि नाचवाली आवे तो ही जागण में आनंद आवे। हर चीज आदमी ने थोड़ो गहराई में जाणो चाहिए, क्योंकि नाडी में हाथी तीस लागोड़ी वे जणे साहब नाडी में जार पाणी पियां। अब बठे बोबड़ा करां, नहीं, बिसलेरी बिना तो मैं पीता ही नहीं, पीता नहीं जण मरती रहां, बाकी खाड़ी रो पी ले टेम आते। तो हर एक जगह करड़ाई भी काम कोनी आवे। हाँ, लांठा घराणा में जाओ तो उठे थोड़ी लांठा ही राखणी। हाँ साहब, हम तो RO mineral water पीता, हम तो फोरा पतला पाणी पीता ही नहीं है। या तीरा ठोकीजेड़ो भेड़ा पड़िया वे तो कादो पिए। एन अंगूछो देन केड़ो चाल चाल बोका बोका हरू है। हैं? हर चीज अपन ने मौके माथे देखणी पड़े कि वा जगह कैसी है। आज गुरु महाराज अपने बीच में विराजमान है, संत महापुरुष बीच में विराजमान है, तो बिण मर्यादा ने अपन ने देखणी है। गायां रे नाम रो जागरण है, तो गौ माता री कितनी बड़ी मर्यादा है संसार में। जण महात्मा लिखमा जी महाराज तो बड़ी सुंदर बात बताई, बिना निवण कुण तिरिया। थोड़ो ढकणो खोलणो पड़ी अपन ने। हाँ, बैठा घणा ही हां, लेकिन थोड़ो ढकणो लागोड़ो है। महात्मा लोगों ने कहा है कि किने सुणावां गुरु ज्ञान उठ उठ भागे, यार हिरदा बड़ा कठोर मांके रंग कोनी। ओ गुरु ज्ञान बाजरी रो होगरो हरेक रे सूट नहीं वे। अबे तो कुरकुरा चिप्स खावे थैलियां में पैक वियोड़ा। होगरा कोई खाईजे कि नहीं खाईजे? जरा महात्मा लोग बतावे भाई, पहला निवण माता पिता ने उत्पत्ति पालन करिया, यार घणो निवण करूं मारी धरती माता ने जिण माथे पगलिया धरिया। आ चीज हरेक रे समझ में नहीं आवे। आ तो कोई जाणे जका जाणे, बाकी हरेक नहीं जाणे। हरेक रे समझ में नहीं आवे। कारण कि गुरु वचन कुण माने? गुरु वचन जिण घर में संत आयोड़ा वे, जिण घर में कठी सत्संग वियोड़ी है, तो बिने ध्यान है वो शब्द काई है, वो भजन काई है। तो बतायो है, दूजो निवण मारा गुरुदेव ने हृदय उजाळा करिया। जिण जगह संतां री दृष्टि पड़ जावे, जिण आंगणा में संत पधार जावे, सजनो उण आंगणा में काळ और जम नेड़ो नहीं आवे। और संतां रो प्रमाण है, संत मिलिया इतना टळे काळ जाळ जम चोट, शीश निवाया गिर पड़े लग पापां की पोट। जहां संतों का पधारना हो जाता है, वहां काल और जम नजदीक नहीं आता है। दूजो निवण गुरुदेव ने हृदय उजाळा करिया, यार घणो निवण सत री संगत में ज्यां में बैठ सुधरिया। इस सत्संग में ही जार नहीं हुदरां ना, पछे सजनो दुनिया री कोई कॉलेज नहीं है जो अपन ने हुदार सके। हाँ, कठे नहीं जाए। आया जगत कीं की होण जाए, एक भजन और गाय दो, बाद में महाराज, है ना? हाँ। सत री संगत में जा रही, आज महात्मा लोगों ने कहा है, यार म्हारा गुरु महाराज जी किया करता कि संगत में जाय नी हुदरियो नहीं, कुसंग में जाय नी बिगड़े नहीं, बीरूं बत्तो भागी नहीं। कुसंग में जाय नी बिगड़ियो नहीं, बीरूं बत्तो भागी नहीं। यार कुसंग में जाय नी बिगड़ियो नहीं, बीरूं बत्तो भागी नहीं, सत्संग में जाय सुधरे नहीं, बीरूं मोटो अभागी नहीं। वो संसार में सबसे बड़ा अभागी है। जागरण में जाय नी यदि नहीं सुधरां ना, तो दुनिया री कोई क्लास नहीं है जो आपां ने सुधार सके। अरे अबे तो सुधारां काई, ज्ञान तो भरियो है साहब। थोड़ो गूगल माथे सर्च करियो, ज्ञान रा तो ढिगला हुवे, भले हाळ भरो। लारे बाड़ा में ढूंगरियां देवो भले ज्ञान की। ज्ञान तो घर घर में पड़ियो है। लोग, भाई साहब, हामा पग मत करो ना, सीधा बैठो। हाँ, बैठो, ऊभा वो। हाँ, यो दिन का कई नैणा भेळा करता मूंगा रा। हाँ, लांबा तोणिया, केसरियो शरीर वाळी पाळ। ओहो। तीजो निवण म्हारा चांद सूरज ने जग में उजाळा करिया, हेर घणो निवण करूं अन्न देव ने जिनसे ओदर भरिया। सज्जनों, ऐसा आदमी भी धरती माथे है जो दिन उगता ही दातण कुल्लो करता ही लोटो सूर्य भगवान ने चढ़ावे पाणी को। एड़ा लोग भी धरती माथे, एड़ा लोग आपरे गांव में भी वेला, क्यों धरती माथे बीज नी गम्यो। और एड़ा लोग भी है कि रोटी जीमण ऊं पहली थाळी ने प्रणाम करे, अन्न देवता ने प्रणाम करे। एड़ा लोग भी है चलू करिया पछे थाळी ने प्रणाम करे। एड़ा भागी मिनख भी धरती माथे, बाने ध्यान है अन्न कितो दोरो पैदा हुवे। अन्न की कदर कुण करे? जिने ध्यान है पेट री गांठां देर अन्न दोरो घणो आवे। अर कई एड़ा ही बैठा जो रोटी टुकड़ो पड़ियो ऊपरो निकल जाए, पतो ही नी अन्न की कदर क्या है। तो जाणे जका जाणे, हावण में जलमियोड़ा ने काई ठा फागण केड़ो है। क्यों हावण में जलमता ही धके लीलो घा देख लियो, बेन ठा ही कोनी दुख केड़ो है। फागण में जलमे जका ठा है कि चेत री आंधी केड़ी बाजे। काळ में जलमिया ना, बाने ध्यान है कि काळ में कुरकुरा कोनी आ। हूकोड़ो होगरो ने कई बेटो मीठो लागतो, कोई देखे पार्ले जी बिस्कुट खावे। ए जलमता नी सजनो, ए बोरमीठा ने क्रेक जैक ने ब्रिटानिया टेकिया, बेन ठा होगरा रो स्वाद केड़ो, ठा ई कोनी। जलमता ही में तो राती हो गया रवे। हाँ, इस वास्ते महापुरुषों ने बताया।